सिद्धार्थ भक्ति चैनल भक्ति संगम कार्यक्रम को आपण मानकु स्वागत जनाउछि। भाव भक्ति संगीत और साहित्यर यही कार्यक्रम माध्यम आमर प्राचीन भजन ओडिसी इत्यादि आपण मान पाखरे परिवेषण करने को जाऊँ। यही कार्यक्रम आमे ओडिशार प्राचीन संगीत स्रष्टा भक्त एवं कवि मानकर बहु दुर्मूल्य भक्ति संगीत को आमे आपण मानक पाखरे ओडिशार स्वनामधन्य कंठशिल्पी मानक द्वारा परिवेषण करने को जाऊँ। आज आम गहन अच्छी स्वनामधन्य कंठशिल्पी श्रीमती सुश्री सोहा मिश्र मुझे स्वागत करुच्ची। यह सहित वाद्ययंत्र शिल्पी माने मुझे स्वागत करुच्ची। आज आम सहित कंठशिल्पी बनमाली एक प्राचीन संगीत को शुणेबे। बनमाली आपण मैंने दीनबंधु दैतारी भक्ति संगीत को विशेष भाव में परिचित अच्छा। आमर वैशिष्ट्य है यही संगीतर कथा सहित तात्विक व्याख्या सहित आम संगीत को आपण मान पाखरे परिवेषण करूँ। वर्तमान मु अनुरोध करी बनमाली दीनबंधु दैतारी संगीत आरंभ करने। भक्ति संगम दीनबंधु दैतारी दुख न गला मोहरी। दीनबंधु दैतारी दुख न गला मोहरी। हेला की निष्ठुर चिता, हेला की निष्ठुर चिता, नीड़ा चले बेजे करी। दीनबंधु दैतारी दुख न गला मोहरी। दीनबंधु दैतारी। भक्त कवि बनमाली ए दीनबंधु दैतारी ओडिसी भजन सहित आपण माने बेस परिचित। आमे अर्थ बुझू बा न बुझू आमे गीतर ताले ताले निजको हजई दो। दीनबंधु दिन दरे हर्षईकार दिन आमे दिवस को बुझू। दरे दीर्घईकार दिन अर्थात असहाय दुखी मनीष को बुझा जाए। तार जी बंधु से दीनबंधु होउछन्ति महाप्रभु श्री जगन्नाथ। महाप्रभु श्री जगन्नाथ दीनबंधु यह तांकर सहस्र नाम रे मध्य गोटे नाम। आसंतु आउ गोटे नाम बनमाली कहिचन्ति से होउछन्ति दैतारी। से केवल सन्थ मान को उद्धार करती ना, निस्तार करती ना, से मध्य दैत्य मान को उद्धार करती। रावण हो कंस हो पुराण शास्त्र भितर जेते आसचंती, जेते थर भगवान आसीचंती सेते थर किछि ना किछि भक्त तांकर दैत्य भाव रे मध्य आसीचंती। सेमानक मध्य उद्धार करिबा पाई महाप्रभु जगन्नाथ लीला विस्तार करिचंती। से मध्य अवतरण करिचंती। एई दैत्य मान को निस्तार पाई तांको ना दैतारी। बनमाली कहउचंती हे दीनबंधु, हे दैतारी, हे दीनजन शरण रक्षण महाबाहु, आपण थाउ थाउ मोर दुख शेष हैला नाही। कारण आरहत एवं विपाक रे पड़ुथिया मनीष सब दुख जंत्रणा भोग करि थाए। यही दुख जंत्रणा भोग करुवा मनीष भगवान के पाखरे निजर अभियोग हेउ बा दुख को से जणई थाए। प्रभु मते पथ देखांतु एवं मते निस्तार करंतु। ए संसार जावानलरु मते उद्धार करंतु। तुमे कौन मोर ये विपत्ति समय निष्ठुर होइछ कि? बनमाली कहउचंती हेल कि निष्ठुर चित्त
ଆପଣଙ୍କର ହୃଦୟ ନିଷ୍ଠୁର ହେଇଛି କି ଆପଣ ତ ଏ ନୀଳାଚଳରେ ଏ ନୀଳାଚଳ ପର୍ବତ ଉପରେ ବିରାଜମାନ କରିଛନ୍ତି କକୁଦ ଉପରେ ଏଇଠି ବିଜୟ କରି ମଧ୍ୟ ଆପଣ କ'ଣ ନିଷ୍ଠୁର ହେଲେ? ବନମାଳୀ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆପଣ ଭକ୍ତ ରକ୍ଷଣ, ଆପଣ ଦୀନବନ୍ଧୁ, ଆପଣ ଦଇତାରୀ, ମୋ ପାଇଁ ନିଷ୍ଠୁର ହୁଅନ୍ତୁ ନାହିଁ, ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏବେ ଆସ ଦେଖିବା ବନମାଳୀ ପୁଣି ପ୍ରଥମ ପଦରେ କ'ଣ କହୁଛନ୍ତି। ଅନୁରୋଧ କରିବି ସୁଶ୍ରୀ ସୋହା ମିଶ୍ର ପ୍ରଥମ ପଦକୁ ଗାନ କରିବେ। ଲକ୍ଷେ ଯୋଜନାରେ ଗଜ ଡାକିଲା ହେ ଦେବ ରାଜା, ଲକ୍ଷେ ଯୋଜନାରେ ଗଜ ଡାକିଲା ହେ ଦେବ ରାଜା, ତା ଡାକକୁ ଚତୁର୍ଭୁଜ, ତା ଡାକକୁ ଚତୁର୍ଭୁଜ ଶୁଣିଚ ଶ୍ରବଣ ଡେରି, ଦୀନବନ୍ଧୁ ଦଇତାରେ ଦୁଃଖ ନଗଲା ମୋହରେ, ଦୀନବନ୍ଧୁ ଦଇତାରେ। ଭକ୍ତ କବି ବନମାଳୀ କହୁଛନ୍ତି ହେ ପ୍ରଭୁ ଆପଣ ମୋ ଉପରେ ନିଷ୍ଠୁର ହେଇଛନ୍ତି କି? ମନେ ହେଉଛି ଲକ୍ଷେ ଗଜ ଓଜନରେ ଦିନେ ଗଜ ତାର ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଆର୍ତ୍ତରେ ଡାକିଥିଲା, ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ହେ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାବିଷ୍ଣୁ ଆପଣ ତାର ଶ୍ରବଣକୁ ଶୁଣିଛନ୍ତି ଏବଂ ତାର ଶ୍ରବଣ ଶୁଣି ଆପଣ ତାକୁ ଉଦ୍ଧାର କରିବା ପାଇଁ ନିଜେ ଚକ୍ର ନିକ୍ଷେପ କରି କୁମ୍ଭୀରକୁ ନାଶ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଗଜକୁ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି। ଆପଣ ଯଦି ଗଜକୁ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି ମୋତେ ମୋ ପାଇଁ ଆପଣ ନିଷ୍ଠୁର କାହିଁକି? ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଭକ୍ତ କବି ବନମାଳୀ କହୁଛନ୍ତି ଆପଣ ଆଜି ଦାରୁଭୂତ ମୁରାରୀ, ଆପଣ ନୀଳାଚଳରେ ବିରାଜମାନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ନିଷ୍ଠୁର ଚିତ୍ତରେ ଅଛନ୍ତି, ମୋର ପ୍ରତ୍ୟୟ ହେଉଛି। କିନ୍ତୁ ମୁଁ ଶୁଣିଛି ଦିନେ ଗଜରାଜକୁ ଆପଣ ଉଦ୍ଧାର କରିଥିଲେ ବିଷ୍ଣୁ ରୂପରେ। ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଦ୍ୱିତୀୟ ପଦ ଗାନ କରିବା ପାଇଁ ସୁଶ୍ରୀ ସୋହା ମିଶ୍ରଙ୍କୁ ଅନୁରୋଧ କରୁଛି। କୁରୁପତି ସଭାସ୍ଥଳେ ଦ୍ରୌପଦୀ ଆତଙ୍କ କାଳେ, କୁରୁପତି ସଭାସ୍ଥଳେ ଦ୍ରୌପଦୀ ଆତଙ୍କ କାଳେ, କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେହେଲେ, କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେହେଲେ, ଲଜ୍ଜାରୁ କରିଛ ପାରି, ଦୀନବନ୍ଧୁ ଦଇତାରେ ଦୁଃଖ ନଗଲା ମୋହରେ, ଦୀନବନ୍ଧୁ ଦଇତାରେ। ହେ ଦୀନବନ୍ଧୁ, ହେ ଦଇତାରୀ, ଆପଣ ମୋ ଉପରେ ନିଷ୍ଠୁର ହେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ମୁଁ ପ୍ରତ୍ୟୟ ମୋ ଭିତରେ ହେଉଛି ଯେ ଆପଣ ଲକ୍ଷ୍ୟ ଯୋଜନାରୁ ଗଜକୁ ଉଦ୍ଧାର କରିଛନ୍ତି। ଏବଂ ସବୁଠାରୁ ଆଉ ଗୋଟିଏ ଆତଙ୍କ କଥା, ଦ୍ରୌପଦୀ ଯେତେବେଳେ କୁରୁସଭା ଭିତରେ ଦୁଃଶାସନ ଦ୍ରୌପଦୀର ବସ୍ତ୍ରହରଣ କରୁଥିଲା ସେତିକିବେଳେ ଆପଣ ବସ୍ତ୍ରାବତାର ହୋଇଥିଲେ ଏବଂ କୋଟି ବସ୍ତ୍ର ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ଆପଣ କ'ଣ ନିଷ୍ଠୁର ହେଇଥିଲେ କି? ଆପଣ ତାର ଆତଙ୍କ କାଳରେ, ତାର ମହାଭୟ କାଳରେ, ତାର ବିପଦରେ ଆପଣ ତାହାକୁ ସହାୟ ହେଇଥିଲେ, ଦୟାର୍ଦ୍ଦ ହେଇଥିଲେ, କୋଟି ବସ୍ତ୍ର ପ୍ରଦାନ କରି ଦ୍ରୌପଦୀର ଲଜ୍ଜା ନିବାରଣ କରିଥିଲେ। ଏ ପ୍ରମାଣ ତ ପୁଣି ଆମ ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଛି। ସେଇଥିପାଇଁ ବନମାଳୀ କହୁଛନ୍ତି
कोटि वस्त्र प्रदान करिथिबा भगवान विष्णु कौन निष्ठुर बोली प्रत्यय होउछि कि? तेबे आमे देखिबा परवर्ती पदरे बनमाली भगवान को उद्देश्य रे आ पुणी कौन कहउचंती। आमे एबे तृतीय पद को जीवा मु अनुरोध करुछि सुश्री सोहा मिश्र को से तृतीय पदटी गान करंतु। बड़बंत प्रभु बोली बिळे मु आश्रय काली। बड़बंत प्रभु बोली बिळे मु आश्रय काली। देखो देखो फांसी गली। देखो देखो फांसी गली। किए तू करिब पारी। दीनबंधु दयितारी दुःख न गला मोहरी। दीनबंधु दयितारी। भक्त कवि बनमाली तांकर दीनबंधु दयितारी कवितारे तृतीय पदरे कहउचंती बलवंत प्रभु बोली बेले मु आश्रय कली। देखु देखु भासी गली केथु करिब पारी। मो संसारर दावानल भितरे सांसारिक ज्वाला जंत्रणा भितरे दिन अतिबाहित करुछि। मु शुणिछि आपण दिने लक्ष्य योजनरू गज जेतेबेले डाक देइछि, हस्ती जेतेबेले डाक देइछि, आपदरे पड़ी ताकू आपण उद्धार करिसंती। एवं शुणिछि पुराण शास्त्र भितरू जेतेबेले कुरुपति सभा तले द्रौपदी को विवस्त्र करा जाउथिला, प्रमत्त भावरे दुशासन द्रौपदींकर वस्त्र को उल्लग्न करिबा पई तार समस्त बल खटैथिला। सेतिकी बेले आपण दयार्द चित्तरे निराश्रया अवस्था पड़िथिबा द्रौपदी को तार लज्जा निवारण पाई आपण वस्त्र जगैथिले। आपण किड़े दयार्द ये प्रमाण अच्छी आपण पाखरे, किंतु मु बुझुछि मो बेल को आपण निष्ठुर होइचंती। शास्त्र पुराण भितरे आपण को बलवंत भावरे ग्रहण करी बहु पराहत आरहत जीव आपण को निर्भर करिसंती। आपण बलवंत बलवंत बोली सत्य जुगरे त्रेतया जुगरे द्वापर जुगरे आपणकर उदाहरणर पटांतर नाही। आपण बलवंत बोली सत्य जुगरे जेतेबेले प्रह्लाद आपण को स्तुति करुथिला, हिरण्यकशिपु को आपण तार हृदय को गर्भ को विदारण करी आपण दिखई देइथिले भक्त को बलवानर स्वरूप। आपण हिरण्यक्ष को केवल वध करि नथिले, ताको उद्धार करिथिले। आपण दैतारी हेइथिले, तेबे भक्त को आपण बलवानर स्वरूप प्रदर्शन करिथिले। सेही पुराण शास्त्र भितरे जेतेबेले बापार कोଳରେ बसिबा पाई से दिन ध्रुव इच्छा करिथिला, सेतिकी बेले आपण बापार कोଳରେ काहींकी बसिब से आपण सही बलवान महाप्रभु आपण ताकू ध्रुवपद प्रदान करथिले, निज कोଳରେ ताकू धारण करथिले। ध्रुव बुझिथिला आपण केड़े बलवान। इंद्रपद प्राप्ति हेइथिबा ध्रुव से दिन आपण को प्राप्ति हेइथिला। ध्रुव मात्र 12 वर्षर बालक थिला, से आपण को प्राप्ति हेई आपण केड़े बलवानर स्वरूप ता पाखरे प्रतिभात होइथिले। जेतेबेले त्रेतया जुगरे सबरी मतंग ऋषि आश्रम रे थिला, मतंग ऋषि आश्रम रे से सेवा करिथिला गुरुंकर। गुरुंक सेवा को तार पाथेय भाव मन करी राति रे से गुरुंक सेवा करी छपी जाउथिला। जेतेबेले शिष्य मानंकु देई धरा पड़ी गला से दिन श्रवणा, सेतिकी बेले आपण
गुरुଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ କୁହାଇଥିଲେ ଯେ ଭଗବାନଙ୍କର ଦର୍ଶନ ହେବ। ପ୍ରତୀକ୍ଷା କରିଥିଲା ଯୁଗ ଯୁଗ ଧରି ସେଦିନ ଶ୍ରମଣା ଏବଂ ଆପଣ ତାକୁ ଦର୍ଶନ ଦେଇଥିଲେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷରେ। ବୁଝିଥିଲା ଶ୍ରମଣା ସେଦିନ ଆପଣ କେଡ଼େ ବଳବାନ, କେଡ଼େ ଦୟାଳୁ ପୁରୁଷ ଥିଲେ। ଭକ୍ତ ପାଇଁ ଆପଣ କେତେ ଦୟାର୍ଦ୍ଦ ଥିଲେ। ଠିକ୍ ସେହିଭଳି ଆପଣ ବଳବନ୍ତ ବୋଲି, ପ୍ରଭୁ ବୋଲି ବିଭିନ୍ନ ବେଳରେ ଆପଣ ପରିଚୟ ଦେଇଛନ୍ତି। ଆଜି ମୋ ବେଳକୁ ଆପଣ ନିଷ୍ଠୁର କାହିଁକି ପ୍ରଭୁ? ମୁଁ ତ ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ବିପତ୍ତି ବେଳରେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଶ୍ରୟ କରିଛି, କିନ୍ତୁ ଦେଖୁ ଦେଖୁ ଭାସି ଯାଉଛି ସଂସାରର ଦା ଭାଣ୍ଡଳ। ମୋତେ ଏଇ ପ୍ରବାହ ମୋତେ କୂଳକିନ୍ନରା ଦେଉନାହିଁ, ମୁଁ ଭାସି ଯାଉଛି। ମୋତେ ଏଠୁ କିଏ ପାରି କରିବ? ମୋର ଏଥିରୁ କିଏ ପାରି କରିବ ବୋଲି ମୋ ମନ ଭିତରେ ଆଶଙ୍କା ସୃଷ୍ଟି ହେଉଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଶୁଣିବା ଏହି ସଙ୍ଗୀତର ଶେଷ ପଦ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଅନୁରୋଧ କରିବି ଆମ ଗଣରେ ସ୍ୱନାମଧନ୍ୟା କଣ୍ଠଶିଳ୍ପୀ ସୁଶ୍ରୀ ସ୍ୱାହା ମିଶ୍ର ଅଛନ୍ତି, ମୁଁ ତାଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛି। ଶେଷ ପଦକୁ ଗାନ କରନ୍ତୁ। ବନମାଳୀଙ୍କର ସେହି ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ଅଭିଯୋଗ ଥିଲା ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ, ଆପଣ ମୋ ପ୍ରତି ନିଷ୍ଠୁର ହେଉଛନ୍ତି କାହିଁକି? ଆପଣ ତ ରାଶି ରାଶି ପ୍ରମାଣର ପ୍ରମାଣ ପୁରୁଷ। ଗଜ ଉଦ୍ଧାର ହେଉ, ଦ୍ରୌପଦୀର ଲଜ୍ଜା ନିବାରଣ ହେଉ, ବଳବନ୍ତ ପ୍ରଭୁ ବୋଲି ମୁଁ ବୁଝିଛି। ତେବେ ମୋତେ ଆପଣ ରଖିପାରନ୍ତି ନ ରଖିପାରନ୍ତି, ଆପଣ ମୋତେ ରଖିପାରନ୍ତି ନ ରଖିପାରନ୍ତି। ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଆଶ୍ରା କରିଛି, ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଶରଣ ଯାଇଛି, ଆପଣ ପାଦ ପଦ୍ମରେ ଶରଣ ନେଇଛି, ମୋର ଆଉ ଗତ୍ୟନ୍ତର ନାହିଁ। ଆପଣ ମୋର ଇହକାଳ ପରକାଳର ଦେବତା, ଆପଣ ମୋର ଗତି ମୁକ୍ତିର ଦେବତା। ବନମାଳୀ କହୁଛନ୍ତି, ଆକୁ ମୁଁ ଗୀତରେ ଆପଣଙ୍କୁ କହୁଛି। କାହାଙ୍କ ପାଇଁ? ଜଗତର ସମସ୍ତ ପରାହତ ଜୀବଙ୍କ ପାଇଁ। ଯେ ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସେହି ରଙ୍ଗା ଚରଣ ସମସ୍ତଙ୍କର ଧ୍ୟେୟ ଆଉ ଶ୍ରେୟ। ରଖ ବା ନ ରଖ, ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଦ ତଳେ ଆଶ୍ରିତ, ସମର୍ପିତ। ବଡ଼ ଭକ୍ତି ହୃଦୟରେ ବନମାଳୀ ତାଙ୍କର ଏ ସଙ୍ଗୀତଟିକୁ ରଚନା କରିଛନ୍ତି ଏବଂ ଏ ଗୀତରୁ ଆମେ ଯେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ତା'ର ସାଙ୍ଗୀତିକତାକୁ ଉପଭୋଗ କରୁ, ତା'ର ଧାର୍ମିକ ଦୃଷ୍ଟିଭଙ୍ଗୀରୁ, କାରଣ ଧର୍ମ ଅର୍ଥ କାମ ମୋକ୍ଷ, ଧର୍ମ ଅର୍ଥ କାମ ମୋକ୍ଷ ଚତୁର୍ବର୍ଗ ଫଳ ପ୍ରାପ୍ତିର ଦିଅଁ ହେଉଛନ୍ତି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ। ସେହି ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ଚରଣାର ବିନ୍ଦରେ ଆମେ ସମସ୍ତେ କିପରି ସମର୍ପିତ ହେଉ, ଅହଙ୍କାର ବିମୂଢ଼ ହେଇ ଆମେ କିପରି ତାଙ୍କ ପାଦପଦ୍ମରେ ସମର୍ପିତ ହେଉ, ଏହା ହେଉଛି କବିଙ୍କର ବାର୍ତ୍ତା। ପ୍ରଭୁ ନିଜେ ରଖ ବା ନ ରଖ ତାଙ୍କର ପାଦପଦ୍ମରେ ସମର୍ପିତ ହୋଇଛନ୍ତି, ଧ୍ୟାନ କରିଛନ୍ତି ନିଶ୍ଚଳ ଚିତ୍ତରେ। ବସି ଅଛି ଧ୍ୟାନ କରି ଅତନ୍ଦ୍ର ଦିନ ଏବଂ ରାତ୍ରି ସେହି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ, ତାର ଶ୍ରୀଚରଣ ଧ୍ୟାନସ୍ଥ ହୋଇଛନ୍ତି ବନମାଳୀ ଭକ୍ତ ପ୍ରବର। ବନମାଳୀ ସେ ନିଜେ ସମର୍ପିତ ହେବା ସହିତ ଜଗତବାସୀକୁ ଜଣାଇ ଦେଇଛନ୍ତି ସଙ୍ଗୀତ ମାଧ୍ୟମରେ, ଆପଣମାନେ କେବଳ ସେହି ଏକଂ ମେବା ଦ୍ୱିତୀୟଂ ଶରଣମ୍, ସେହି ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ରାତୁଲ ଚରଣରେ, ତାଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମରେ ସମର୍ପିତ ହୁଅନ୍ତୁ। ଖୁବ୍ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବନମାଳୀ ଏ କବିତାଟି ବଡ଼ ବିଗଳିତ ହୃଦୟରେ
रचना करिसंती। शतकोटी धन्यवाद से कवि प्रतिभा को जहाँ हृदय भितर महाप्रभु जगन्नाथ प्रतिभात होउचंती। शेष में गोटे कथा कहिबे कवितार उपसंहार रे जे गीतटी आउ थे शुणा इच्छा हुए आपण मान इच्छा हो निश्चित भाव में मु अनुरोध करी कंठशिल्पी सुश्री सहा मिश्र को ये गीतटी संगीतटी पुणी थे आम टे गायकी शुणातु। दीन बंधु दये तारी दुख ना गला मोहरी। दीन बंधु दये तारी दुख ना गला मोहरी। हेला की निष्ठुर चिता हेला की निष्ठुर चिता नीला चले विजे करी। दीन बंधु दये तारी दुख ना गला मोहरी। दीन बंधु दये तारी। लक्ष्मी योजना